ছোট বেকলা মার কে লদিব এই একলা মার কে লদিব নে ছোড়ব নে ছোড়ব এই নে ছোড়ব একলা যাও নে ছোড়ব পাতি ভাগলে ছোড়ব এই নে ছোড়ব একলা মার কে লদিব নে ছোড়ব কে মার কে লদিব নে ছোড়ব এই একলা মার কে লদিব নে ছোড়ব নে ছোড়ব এই নে ছোড়ব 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 এই নে ছোড়ব নে ছোড়ব নে ছোড়ব এই নে ছোড়ব নে ছোড়ব নাই ছাড়ব নাই ছাড়ব কে কর মজাল ছ হামরা যে ছ সে তে পেশা কে ভাঙ কর নাই তবে সে ভাঙ কে লিয়া নাই ছ ভাঙ কে লিয়া নাই ছ নাই দাল ভাত কে করছে যে একবারে সললি পেট মে ধললি আর পেট ভরে গেল এনা হইছে তুরাত এলি এই নে ভালো কে ছো নাই ছো কত গেল রে কইছে নাই ছোড়ব আখনে তুই কে ছো আমার ঘর মার কে লো দেব আর তোর ঘর বানা ছিও এরা মার কে লো দেব কত গেল নাই গেল মার কে লো যে তো কে লো দেব চল এরা মার কে লো দেব আমনে মাকানি কে ও তোর কে লো রেবি কে ও গোহার কর একরা তো বহুত বড়া যে ছে সে ভূত ছো একরা পিচাস নি পকড় লেলকো হন পিচাস নি একরা তো আব যে ছে সে এই নে ছড়বো এই নে ছড়বো এই নে ছড়বো আমরা ছড়বো নে ছড়বো এই নে ছড়বো এতে বড়া আজ তক ছে সে ঝুলি আর ঝুলি ভক্তি নি কে কই ভূত নে হারিল কে হন আর তু হারে ভি ঝুলি ভক্তি নি কে তু হারে বলে ছে কি গা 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 আগে পিছে রাখেছি বহুত জবরদস্ত ভূত লাগল ছো একরা যে ছে সে আপনা মহান গুরু কে দেশে সে বলবা পড়তে আর তখন একা ঠিক আছে বলো মাল দেবী নাই খেল লাগে দেবী সুথানি নাই খেল লাগে ঘর ঘুষনি দেবী আলো নাই খেল লাগে দেবী সুথানি নাই খেল লাগে ঘর ঘুষনি দেবী আগে খেল বসিয়া ভাত গে ঘর ঘুষনি দেবী আগে খেল বসিয়া ভাত ভাগে লিয়ে তোরা সে লবো দেখ উঠো না
धरल छी एकरा पर किया ली एकरा किया धरल बोल कह देल बोल के छी तू के छी बोल बोल के छी के छी गए बहु का पूछियो एकरा कोई घेट काट के जैसे से मार देले रह या एकरा जैसे से कट चाट के मार लगे रह अगर बकारी बंद होलो चल एगो बहु की जे छे से मुठ के गाना उठा उठा एगो जल्दी हमन महान अपन गुरु के जैसे से बुलावे छे देवी के आइ बैठी कह दियो भक्ति नी आइ बैठी कह दियो हम गीतकार दे छी सुन कह दियो चल आलुआ नहीं खेलेगे देवी सूथा ही नहीं खेलेगे भक्ति देवी आलुआ नहीं खेलेगे देवी सूथा ही नहीं खेलेगे भक्ति देवी आ गए खेला बसिया भात के घर घुसनी दे देवी के छाओ अब आसन डोल हो जा हो छोड़ दे बाप हर जान जान कोका सा का पार जान हर जान जान कोका सा कर जाबो मे पदल का पेट को नहीं आला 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 ए मारने रहे कंठे दबा दल को आवाज जे जा रहल छलो से कोन लते रहे देख ठीक भलो कौन ठीक भेल ए तही त में होश भ गेल जे मैं गेल जा गेल छलिए कहां हम लाल के चल लिए पता चल गेल देखा छ दू दूटा देह पर भूत छला बौकी छला और केदन छला पता चल गेल छलिए हां हां देह पर भूत छले हां उठो चल की के है की दे देवी छिए ई तू जे छे से अपना संभर के जई है अगल बगल से जे से बैच कर रही है तोरा जे से बहुत बड़ा एगो जड़ी से मुरघाय छु भक्ति नी एगो जड़ी दे दियो ना तोरा से के हम भूतो छोड़ा देलियो आ जड़ी जे से उधार मिलबते पहले जे से नगद दे ओय के बाद हम उधार जड़ी देबो अच्छा ठीक छ सुनू ना हर बार में चल लिए हम पाए अहां के द जा छी हमरा दिया ना हम दे अहां के पाए घर वाला जीता तब ना दुनिया में कुछ होता से तोरा जे से देह में तते पहनने छी ओय में से देवी के चढ़ा कुछ जल्दी चढ़ा ठीक हेतु जल्दी ला फटाफट ला दूगो पिचासनी भूत रहो एगो ब्रह्म डाकनी रहो दूगो भूत के भगलियो हाँ घड़ी से भगतो जो जारी दिया ना जारी देव तब ना जाब बैठ बैठू यो बैठू अच्छा बैठू ना गुस्से का बैठू हाँ बान देवो बान ही मुट्ठी पीछा घर करने ताकि हम राज राम दा हाँ सो जो घर करने ताकि सीधा चलते रहो रखबो कर दो तो नहीं बाजी चलो चप्पल भी जा दी सुटा लिए चप्पल कतो कतो हां चल जा छी हमरा त किछ नहीं फुराई है चल गेले देखियो ई झुलनी के कमाल छी हैं हम हर जगह इना डेरा डाले छी गाछी में बिरछी में खेत में पथार में जंगल में जहाँ सुनहाटा जगह रहे छे कोई कहे एक बच्चा के जे छे से आवागन नहीं रहे छे वहाँ जाकर जे छे हम अपन जे छे से आसन रमावे छे आ अहिना जे छे से औरत सब से मरद से ठकैत रहे छे ई त जे छे से 20,000 से ज्यादा के संपत्ति हमरा हाथ लग गेलै अब एतो से जल्दी भागे छे नहीं तो ई झुलनी भक्ति नहीं आराम से पिटा जेतै
कहूँ ओकरा कहलिए जे नहीं तोरा कोई बजेतौ तब रोकिहे कहूँ अंगना में अगर बोल दलक तो टोला मोहल्ला फैल जेते आ ओ खोजत खोजत जेते ऐसा नहीं तो हम भागे छी हम नहीं रह कोने भागा